पीठाधिपती माऊली ज्ञानेश्वर महाराज, लक्ष्मीबाई, शिवा महाराज, आडे महाराज, हमारे दत्ता महाराज, जयसिंग महाराज, मंगळू महाराज, प्रत्येक गामेती आये हुए पै पामण, सई सेगासण आप्त मित्र परिवार, प्यारे भाइयो, वेळ फार काही कमी छ, जास्त कोनी बोलेवाळो। एक 10 ते 15 मिनिट बोलू छू। मार बादेर माई माऊलीर प्रोग्राम विये आणि आपण बादेर माई भोग भंडारो होम हवन विये। ओरे करता आपणे गोरमाटी समाजेर माई एक ईश्वरसिंग बापू जर ना आवतो, ओ। वा वा। पाप केन कच न पुण्य केन कळच कच। हा, वो कळेवाळो कोनी रे महाराज। ई कळेवाळो कोनी वेतो। कोनी रे, कोनी रे। ई जर उपकार विये। हा, तो बापूर छ। एक ईश्वरसिंग बापूरो तमार हमारे उपकार छ। उपकार छ, उपकार। हो। वा वा। मराठीर माई तुकाराम महाराज कच। काय को? काय सांगू त्या संताचे उपकार। मज निरंतर जागविती। बापू निरंतर। वा वा। निरंतर कना को? हा। हो। वा। जना ऊ सोगो। हा। जनाच ओर मुंडेन खंडन। खंडन र। वा रे वा। जते लगस बापू जागन र। हा। कीर्तन कर जना तो। वा वा। ओर कीर्तन तमार हमार सारू चालू र। हा बरे। पण एक बात, हा। मतभेद लागच। वा। मूर्ती लहान। हा, पण कीर्ती महान। बापू देखणे कवडा गोतो। हा, आणि क्या सो? तमेन जर वात ई पटी, वा। बापूर वात तमेन पटी मत झोक्यावो। आणि जर पटी, हा। तो टाळी बजाव निकाण बजाव मत। बजाव, बजाव। आबच कोनी। आबच कोनी। वात कूछू। हा, वो तो लिटरेट आहे। हो। सांभळे काई? हा। बापूर मूर्ती लहान। वा, वा, पण कीर्ती महान। कीर्ती महान। वा। हो। हा, बरे। वडेरो झाड। हा। भलो मोटो रच। हा, वा। पण ओरो बी नानक्या सो। नानक्या सो रच। हा, बरे। जो बापू, हा। ओर जो कुडी छ, वा, वा। कुडी नानकीस र। हा, वा। हो। हा। पण ओर कीर्ती हा, मोठ र महाराज। मोठ र। हा, वा। बापूर सारी शरीर नानक्या सो र। वा, वा, वा। पण बापूरो जो हात वेतो तो हात। हात। हो। हा। बापूरो हात बाराल घणो मोटो वेतो तो। वा, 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 वा। हा? मोटो र। बापूर हात। मोटो र, मोटो। हनु डावळे हातेती। हा। मुरमुरिया भरन जर दिनो। दिनो। बाई हनु पदर मांड। वा। पदर भरा जाव महाराज। ओर खोळो भरा जाव। वा, वा। अन ऊ एके हातेती the. The. का जयसिंग महाराज? हा, बरे। बापू एके हातेती the. The. पण आपण दोई जरी पशी पकडे हनु। पकडे महाराज। तो पश्चिम नावडे नी अनुभवेर वात केरो छू, पण सत्य छ कोनी? वा। हो, बापू नानक्या र। हा, वा। पण ओरो हात। हा, मोटो र। अन ऊ देडगी। वा। ये आजमायरी वाते छ हो। हा, बरे। भजन तो आप सेज बोल रे, भजन कोण बोल रो कोनी? हा, बरे, सेज। हो। हा। चांदाती बांधा ताणी बजायवाळ वेगे, आप उंदो बी कौतुक छ। वा। उंदो नाम रकाडरे कोनी आपण। हा। पण ये जो कामगिरी कीधो छ। वा। आपणे समाजेमा हा। ईश्वरसिंग बापू वा, वा। कामगिरी कीधो छ। हा, बरे। करतानी ईश्वरसिंग बापू एक भजन आपण सुरुवात करा। हा। तो समाजेन काई को? काई? जाग मुसाफिर। जाग मुसाफिर। आवाज कमी केले काय? उतर दिवाना। जाग मुसाफिर। हा, का सुतोची? काळ माथे परिया। वा, वा, आयो। अब हम मुसाफिर छा। हा, बरे। हो, हा। चार दनेर पामण छा। हा, चार दनेर। करतानी बापू तमेन हमेन को, जाग मुसाफिर। हा, का सुतोची, काळ माथे पर आयो। काळ माथे पर आयो। वा, वा। अन मनक्यार निंदे कतरी प्रकारे रच? हा, कतरी? चार प्रकारे निंद रच। वा, वा। बापू, हा। आपणेन चार प्रकारे निंद समजाड को। वा। चार निंदे म्हणजे कुणस? कुणस? एक चक्री, अरे वा। एक घुरघुरी, हा। एक तोंडवासी, अरे वा। आणि एक डोळेवासी। हा, चार। हे चार वाते सांभळो छो काई तम? हा, सांभळा चाले। तोन कळ जाय काई? कळच, कळच, कनी महाराज? हा? कळच। कना? अब कळी ना, साजेर कळी आपणे कळच। तोन बापू बला नाबाल केरो तो नी। हा बरे। काई को? देख लागो, झोक समाळ क लागो तार तो। तो कु करेवाळो छे? हा, समाळूच नी महाराज। कना? जरा विचार विचार करे तरी घर जा। केर विचार लेची घर जा? घरेवाळेर लेणू पडच नी, एकलोच खुश जाय, वो नाराज जाय तो कुछ भी है। पण ओळखण आहे बगर। हा। तमेन कुछ तम शाळा शिकन, वा। शिक्षण शिको करन मै बी मत कुनी। हा म्हणे। बाबासाहेब आंबेडकर बी ऊच केगो। काई को? बाबासाहेब आंबेडकर जर न रेतो। न रेतो महाराज। हो। हा, हा। आज तम हुबरन भजन कोनी बोलेवाळो। अरे वा। बाबासाहेब आंबेडकर जर न रे। हा, तो हानू तम सरपंच कोनी बणेवाळो। कोनी बणेवाळो। बाबासाहेब आंबेडकर न रे। न रे। तम झेडपी मेंबर कोनी बणेवाळो। कोनी बणेवाळो। बाबासाहेब आंबेडकर न रे। न रे। हो। हा। तम एमपीटीसी बणेवाळ कोनी रो। कोनी रो। तमेन केदू काई मा? हा। बाबासाहेब आंबेडकर न रे। न रे। तम सरपंच कोनी बणेवाळो। वा, वा, वा। भाई मनक्या। हा, बोले। बाबासाहेब आंबेडकर न रे। न रे, तो टीचर कोनी बणेवाळी रे। तम टीचर कोनी, सरपंचणी कोनी, वा, वा। मास्तरणी कोनी। कोनी। हो, हा। हे काही कोनी बणेवाळ। वा, वा। ही कलम मारेवाळ जर विय। विय। बाबासाहेब आंबेडकर। वा। अन गोरमाटीर माई ईश्वरसिंग बापू जर न रे। न रे। हो। हा। धर्मेर। वा। हो। हा। इवलेसे रोप लावले दारी। वा रे वा। त्यांचा वेणू गेला गगनावरी। हो। वा। म काही घणो मोठो मनक्या छू काई? हा, छेनी रे। मग? हा। घणो मोठो मनक्या छे। घरेती धनेती मोठो छे, शेगासण तो तमेन मालम। हा, शेर। धनेती मोठो छे। छेनी, छेनी। पिसा रपियाती। हा, मोठो छे। मोठो छे। हा, हा। काही मार राज घरियाणो। हा, मोठो छे। मार घरेम छे। वा रे वा। परंतु प्यारे भाइयो, एक भजन बोलेवाळे। वा। हो। हा। नाम कतेस। हमार एमएलएन कोई तम वळखो छो काई? वळखे रे। वळखो नी। हा। हमार एमपीन वळखो छो काई तम? वळखे रे। वळखो नी। हा। पण हमार सरीकेर कन काही छेनी। वा। तो कोना कोनार माई तम हमेन वळखो छो। हा, बोले। ई देणगी केर छ? हावे बापूर छ। मारे कुटेलार जर विय। विय, तो विय। केवळ केवळ मार बडाई जर विय, तमेन केदूर केताणी चले जाऊ। वा। फक्त ईश्वर सिंग बापूर उपरिया मार बडाई। वा, वा, वा। हो। हा, बोले। वरे करता बापू, हा। गोरमाटीन चार बात को। कुणस? ई नींद छ। दोघे काही। आयो रे दादे रे। दासी। वा, वा, वा। ओरे हातेम फाशी। फाशी। ये निंदेरो विचार, हा। बादेर माई करा। वा रे वा। जो चार बाते कोतो। हा वा। हो। चार। चक्री। हा वा। घुरघुरी। अरे वा। डोळेवासी। हा, आणि तोंडवासी। तोंडवासी। वा रे वा। हे चार बाते तमेन मा आगली केदेवाळो छू करन चालू कार्यक्रमेमा। शंकर पोलीस साहेब वरे सामती 50 रुपया, सुरेश जाधव वरे सामती सुद्धा 50-50 रुपया सप्रेम। वा। हे दिल्याबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात करतानी बापू चार बाते को। कुणस? हो। हा। चक्री। वा। एक मनक्या जर सांज वेळा एवढी मुंडो करन सोगो। सोगो महाराज। बाई मनक्या तम धेनेम रकाडो, तमार कामेर छ। हा बोले। एवढी मुंडो करन जर सुतो। सुतो। परबाती देखणो। हा, एवढी मुंडो रच न ओवढी टांगे रच ओरी। कोनी के? हा बोले। सार रात फरूच करायचे एक एक मनक्या। वा, वा। ओर नाम छ चक्री। चक्री। एक एक छ घुरघुरी। वा रे वा। घुरघुरी मन दुसरेर मालम छेनी। हा, हा। येन हम तिन्ही जणा वेताणी हमार कन सोयेस दादी। हा। तर तो एकदा सोचना गाडी जार सोवाचा एक। काय करायची? हा। वो बी सुतो सोय नी। हा, दुसरे बी सोय दे। घुर, घुर, घुर। कोनी का? हा। एक चक्री, वा। घुरघुरी वेगो। हा, बरे। तोंडवासी। हा। एक एक मनक्या स्पष्ट सुधरच। सुधरच। पण हा, आखी खुलीच। हो, वा। मुंडो वरो आवडा भडा फाडन रच। वा। आपण देखो एक लोटा पाणी ओर मुंडेम नावर जावा। वा, वा, वा। हो। हो। कारण चालू कार्यक्रमेमा हमारे भैया किशन, किशन रूपसिंग जाधव, कमलापूर बीबीपुर टांडा, वरे सामती 101 रुपया सप्रेम भेट। किरण लखू, वरे सामती सुद्धा 50 रुपया सप्रेम भेट। भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा। पिसा न दिने तो चालिये। हा, पिसा दे दे महाराज। पण ती चार बाते सांभळलो, फक्त ऊच धन्य छ। पिसा दे दे। तारो काई छ? तार कन गाडी छ, घोडी छ, सेवा ती टन टन छी तू। पण हमारो काई छे? महाराज सारू मत, पण हमार सारू तो गपचप मत बेसो। अरे शे तो शे। हा रे। आपण पाच छो दाडे हे पिढेती आये ते। आये ते रे। हा? हा। घर आयेर बाद तमार दोई जणार लढाई कसे चाल री ती? तार अन तार घरेवाळी। वेगी नी महाराज। कसे? वेगी। कसे? वाटेती जारे ते तारीख छे, होटो पर साव करा। जना। हा, लाय कोनी पिसा। जना। हा, म हांगोळी करेन डगर पण चारी खिसा खोल लिदी घरेवाळ। तू केती चमकेदीस। हा, म? हा। आवडा पब्लिकेम चमकेदीस। हा, हा। घरेवाळीतीच का चमकेची तू अतरा? मज कोनी आत बेटे जको सेत चमकच। मज कोनी एकलो। हा। तू सेन बसार मेलो छी, वचकळ वचकळ बोलरो छी, तू चमकेदीस काई? म फक्त चमक्यो। हा। एके राजाती चमकुचू, एक ईश्वर शिव बापू। हा, आत के पुरताच खाली। घरेरो बमकावच। चिनाटी ढिरा अलग समारो। समाळा ड्रेस, मोती थर थर करत छोड दे, बेटो एकलोच फररोच। तो भेनेर घर जायरो कम कर नाको कच। मज कोनी कमी कर दिनो, आज बेटे जको सेच कमी कर दिने। कनाती? घरेवाळ आवगी जनाती। काई मतलब छो? वो चार्जिंगच वस्त मारा। हो। हा बरे। समझ गो? हा बर। ओरे करता कुछो। वा। चमको। चमको। बापेती चमको। अरे वा, कुणसी केरी? बाई रेदा माटी रेदा। रेदा याडी। बापेती चमको। आपणी केरी। बेकार कामेती चमको। चमको। पण केरी बापेती चमको। ए, चमको मत, चमको मत ये बेटे जे तिथं। हाव। ये तो आवाज को बोलो तो तमार फोडोस फुटो ये डगर जास घरनं। हं, चमको मत। समझ गो? वा। बापेती चमकी चाय। चमकी चाय। भला बातेती चमकी चाय। चमकी चाय। आपण केरी ते चक्री के दिने, हा। घुरघुरी के दिने, तोंड वाशी केना के। केना के। हा, बा। अब एक नींद छ, हा। वर नाम डोळे वाशी। वा, वा, वा। एक एक मनक्या सोवच। सोवच। हाव। फर्स्ट सुधरच। सुधरच, आखी खुलीच रच। और आखी फाडो खुलीच रच। वा रे वा, फायदो छेनी महाराज होती। परती जर चोर आयो। आयो। हाव। हा, सुतो करन केजनी जागरोच करन भुई भडक जास होटो। ये वा। सगुण रूपेर नींद छ, सांभळलो भजनेर भावार्थ। वा, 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 ये वा। सगुण रूपी नींद छ। अच्छा, अच्छा। पण अज्ञानी रूपेती आत्मा हा। सुते जेन जागृत जर किदो विय। किदो विय। हो। हा। ओर नाम छ एकच लाल। वा। ईश्वर सिंग बापू, ईश्वर सिंग। बापू। ई नींद छ। ये मेरी दादी रे, रे। अशा प्रकारे ती प्यारे भाईयो, वा, वा। बापूजी आपण गोरमाटीर माई अवतार लेतानी आयो। आयो, आयो। हो। हा। अवतार तुम्हा धराया कारण। वा रे वा। उद्धराया जन जड जीवा। जड जीवेरो उद्धार करे करता वा। बापू अवतार लेन आयो। आयो, तीन आयो। लोकरो जन्म बचा, तीन लोकरो। हा। केतु काई? हा, खरी। कारण मारो अतरा जो लोक बेटेचा। बेटेचा। तमारो हमारो जन्म छ। हा, बरे। तमारो हमारो जन्म छ। जन्म छ। हा। भगवान अवतार लच। लच। हो। हा। बलाव जना भगवान आवच। आवच। सांभळलो। हा, बलाव जना। तमार हमारो जन्म छ। वा रे वा। बाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी, निर्दया येऊनिया हानी केली. पहिलो प्रकार। हा। दुसरो प्रकार। अरे वा। वासनाच्या संगे जन्म घेणे लागे, तेची झाले अंगे हरिरूप. हो। वा, वा। तमेन मराठी कळेनी तो म काई करू, मन तेलुगु आयेनी। हा, बरे। काई काई तमेन मराठी आयेनी। वा रे वा। हो। हा, बरे। आयत भाई बताय, पण बताय। भावार्थ पूछू। हा, वा। तमार हमारो जन्म छ। वा। हो। हा, बरे। अन संतेरो, हा। संत इच्छाती आवच। हा, वर इच्छाती जावच। सब इच्छाती जावच। वा। ईश्वर सिंग बापू स्वतः अवतार लेन आयो। आयो। इच्छाती आयो। हा, इच्छाती डगर गो। इच्छाती वो होटो डगर गो। वा रे वा। अन भगवान, हा। ओन बलाव जना आवच। वा। आओ, हा। ए पृथ्वी पर ज्यादा पाप वेगो। वेगो, वेगो। गुलाब नारायण जाधव। वा, वा, वा। ओर सामती भी 100 रुपया सप्रेम भेट। वा। ई पिसाची जात्री खराब छ। हा, काई करेन खराब साथ छेनी। ओर सारू तो फरते हिंडरे छा महाराज। पिसाची, अतरी वेळा भजन थांबना की कोनी? थांबना की, पण वही बी चावचच नी। हा। ओर साई काई भागरोच। देरेज लोक को। हा बा। लोक देर माई कमी कररे कोनी, आपण कम पडरे छा। वा, वा, वा। हो। हा। आपण कम पडरे छा। पडरे छा। तू झोळी लेन जर फरो ये समाजेर माई। वा। तार झोळी फाट जाय। हा। पण देवाळ फुटेवाळ छे। फुटेवाळ छे महाराज, कतेक लगस देवाळ छे। कते लगा? अब तू बोलरो छी करतानी तोन देरेच। हा। अरे बुडो वेन जागे जर पडगो तो कुण लान देवाळो? कोई देई नी। हा, आता वचकल बोलरो छी कर 100-50 रुपया देरे तोन। हा। घर सुधरा बुडो वेजो तो कोई लान देवाळो छे। हा। ओर सारू कमाई आपच करणो लागच। कुणस कमाई? हा। पिसा खुट जाय। खुट जाय। शेर चोरी वे जाय। वे जाय। पिसार चोरी वे जाय। वे जाय महाराज। धन संपत्ति चोरी वे जाय। वे जाय, वे जाय। लता कपडा। हा, चोरी वे जाय। चोरी वे जाय। अरे वा। पण दी तीन वातेर चोरी कनाई वेनी। कुणस? सत्संगेर माई जाओ। जाओ। भगवानेर। भजन करो, करो। अन्नदान करो। अरे वा। ई जो पुण्याई छ तमार, हा, कनाई खुटेजवाळ छेनी। वा, वा। ओरे करता तमार हमारो जन्म छ। हा, बरे। संतेरो, हा, बलाव जना संत ओर इच्छाती आवच। ओर इच्छाती जावच। पुढे तैसे जन देखिवेना डोळा। हा, म्हणून या कनवळा येत तसे। हो। वा, वा। अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन। हा, जड जीवा। जड जीवेरो उद्धार करे करता बापू अवतार लिदो। लिदो। ओरो कार्य करतानी बापू। हा, चले गो महाराज। बापू चलो गो। हा। भगवानेर पुकार कर जना भगवान आवच। आवच, आवच। वसे प्रकारे आपणे गोरमाटीर माई बापू आयो तो। आवच। करतानी ये समाजेर। हा। પછી वो बापू गोरमाटीन। हा। प्रत्येक लोकून आपण सेवा ते को। को। पण बाई मनक्यान एक संदेश देगो। वो उंदूर काय दिनो आजी? बाप बाई मनक्यान माटीन तो को। को। पण बाईन संस्कार घाले सारू। वा रे वा। घर छ घर। आव। हो। हा। घर की शोभा पुरुष। पुरुष। घरेर शोभा। पुरुष। पुरुषेर शोभा। नारी। नारी। हाव। नारीर शोभा। उसका पतिव्रता धर्म। हो। वा। ते विचार वाते जको शिवचरण बापू सुद्धा केगो। केगो। हे करता बाई काई करणो? काई? बाई घरे आंग तुळसीरो झाड लगाणो बाई। घरे आंग तुळसीरो झाड लगाणो। वा बाई वा। अशा प्रकारचे चालू कार्यक्रम में हमार पोलीस साहेब, काई नाम को? अवर सिंग। अवल सिंग। अवल सिंग पोलीस निजामाबाद। अवल सिंग, हमार पोलीस साहेब निजामाबाद, ओरे सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। मन जत्रा ही दिए, हाव। जेर माई म खुश रू छु। खुश रेची महाराज। हाव। से होटो देना 2-2 रुपया। हमेन 100 बणा छ। हाव। हमेन 100 बणा, 200 बणा, 500 बणा, 50 जमा, 10 जमा। हा, 20 जमा, पाच जमा। हाव। आखरी काय ना जमा तो तमाकू जुनो इधर दिने तो चालतो साहेब। सारात लागत नाही महाराज खायला। हो, हो। हा। ओरे करता बापू को। वा, वा। हा। हा। बाई घरे आंग तुळसीरो झाड लगाणो। झाड लगाणो। अरे वा। बाई मनक्यारो धर्म छ। धर्म छ। हो। हा। अन बाई मनक्या, हा, हा। जर खरे अर्थेती जर दिटे। दिटे। तुळशी झाड रे प्रिया काही बी आहे। काही आहे। बाई घरे आंग तुळसीरो झाड लगाणो बाई। घरे आंग तुळसीरो झाड लगाणो। ये डपडार चर्चा कर रहे थे काही लोग। हा बा। डपडा सोय करतो। पेलो गुन्हेगार म छु। वा, वा, वा। हे डपडारो जर गुन्हेगार व्यो, हा, तो तू हे भारत देशेर माई तम कॅसेटेम सांभळ रे छो नी? हा, बरे। मोबाईलेर उपरिया। हा। एरो गुन्हेगार म वेगो। हा, तू न वजायो तो काई करेन वजायो? सुरुवाती म कू वजायो। हा। म चिंगरियार लडी बणायो। वा, वा। चिंगरियार। चिंगरियार। अब लडी बणायो जना, हा। ओर माई चिंगरिया नरसिंग दादा, हा। जना सेवा भायान भेटेन गो। गो। हो। हा। वो टेमेर उपरिया, हा। वो नरसिंग दादा, वा। आणि चिंगरिया जकोणी गीत बोलते गे। केरे कन? हा, बापू कन। सेवालाल बापू कन। वा, वा। वो गाणं मन बोले र ओर माई। हा। जना वो कुंडान को म। वा। श्रावण सुतार र शेर्यान ढोलकी वजाळो। वा, वा। वडगामेर छू पवरार बाजूमा। हा। ओन को म, हा। तारकन डपडाच काही लिया म को। लिया, लिया। वो केला को डपडा काही करेची भजनेमा? हा, वा। हो। हा। डपडा काही करेची कला? काही करेची? वो लातो ला भा म को। हा। मुंबईन माई कॅसेट बनातो तो म कुरनाल कंपनीती। वा, वा। सेन्सर बोर्डेर मान्यता मळ ओर बाद कॅसेट रिलीज वेती ती हमारी। हा। वो तो म पछ वो गाणार उपरिया बाई, हा। डपडा वजाना को तो। वा, वा। ओर गुन्हेगार सुरुवातीमा मज बणगो। वा। आप केन काही समाजेर माई केरो छु, हा। सेवा भाया देखो जो कोई डपडा छेनी बा, हा। सेवा भाया देखो जो कोई ढोलकी छेनी बा। छे, छे। अब शागड़ी हमज करना के, हा, आज हम केतो, पण संगीत छ, हा। ओर माई सोर छ, वा। अब जेन जेन जसो कळच, हा, जसे जसे प्रकारेती करच, वा। करतानी प्यारे भाई असे प्रकारेती। हा। बाई घरे आंग तुळसीरो झाड लगाणो। हो। वा, वा। बाई घरे आंग झाडा, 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 बाई। जीवनेरो उद्धार छे। छेनी, छेनी। जे एक वात दी तीन पूछेवाळो तोन चट चट। हा, खरी, खरी, खरी महाराज। सासरवाडीन जर गे। गे, गे। कत? हा, सासरवाडी। सासरवाडी। हा। तो केर सोबत जाणो? घरेवाळी सोबत। सासरवाडीन गे तो घरेवाळी सोबत जाणो। हा, व्यवस्था आचोच। को काई? एकलो कटाळ्याला जाय ती कोई व्यवस्था करेनी महाराज। घरेवाळी सोबत जाणं लागत, एकलो फरू कर मत तू जल्दी गुंडाळ। गुंडाळे शिक। येर वाया होयो कोणती के? हा, कोणती? आपण लागो तो तयारी नागेर साल लागी, पाणी पडगो चाल। तो खूपच फोटो काढरो तो रामबरगडे माफ काढ। हा। शिवरात्री दिटो मग। हा, काढता साहेब। दिली करो छानो काही मत। हा। समज गो, वा। सासरवाडीन जर जायर, जायर। तो घरेवाळी सोबत जाणो। हा बरे। दुसर बात को काई? काय? नानी नानार घर जर जायर, हा बा। केर सोबत जाणो? याडी सोबत। केर सोबत? याडी सोबत, याडी सोबत। हो। हा बरे। अन भगवानेर गामेन जर जायर विये, हा बा। तो केर सोबत जाणो? इथे मार कुटेलार बेटो। संतेरे सोबत भगवानेर गामेन जाणो। वाह। अन तीन वाते छ। हा बा। बाप पुछणो मनेन। मनेन। ध्यान रखाडो। हा बा। बाप पुछणो मनेन। मनेन। बाप पुछणो याडीन। केन? याडीन, याडीन। याडी चुतावचनी महाराज बाप। तार छपच्या पर कतरा छ? जरा होटो पर्यंत देखरी मार साम काय देखरो। हा, हा। हा, रेणुका अमरसिंग जाधव, वो हमारी बाई समती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। सुधा मोहन जाधव, वोर समती 50 रुपया सप्रेम भेट। सेवा भायारो आशीर्वाद, मिस्टर सेवा बापुरो आशीर्वाद। वाह। चालू करे। प्रेमेती देर वी तो बळजबरीती केनी बदला। मांगतो मत जो पिसा। दे तो महाराज। दे तरी देवाळे, तू हुजूर साम का दारोज। वर्षाम, हा। महाबाल काही को, काय? तोन छपच्या पर कतरा छ? ये ना। तो ना। आवर काय सर्वे करे आलोच काय? गरीब हा केदनी लोकुमा। तीन छोरी, एक छोरा। तीन छोरी। एक छोरा। केन? मन। तो छपच्या पर चढायची के? जरुरी पण छोरा। तार पेटेम काही बाई मनक्यार मिशन तार पेटेम छ काही? शेकेरे जना बाई केरो। बाई मनक्यार मिशन बा। शेकेरे पस्तार विश्वास छ काही? अरे महाराज, बगर विश्वास को काही नाही। मारो छोरा होय, छोरा होय, एकदम बम दस। ते विचार नाही महाराज। कोळ्या कोण खातो? मार घरेवाळ। काय खाते? कोळ्या। कोल्या, कोल्या कोमा। खरा ना की चारी वडी आसपास उभे रे घरे में जातो। कोल्या। कोल्या, कुकुर सो। वो खाली। खाओ पिओ करे जरा, तू खातो काही? घरेवाळ खाती। घरेवाळ। 9 महिना 9 दन पेटेम कोण रकाडी? मार घरेवाळ रकाडी। नऊ नाडीरो दूध कोण पराई? मार घरेवाळ पराई। नाडी नाडी तेल कोण लगाडो? मार घरेवाळ लगाई। और हंगडो मुतडो कोण धोयो? वो धोई। अन तू को काही मारो केरोची? हा, बेस्ताळी ते केरी ते सिरी। सामने। हा, बरे। तू को काही मारो मारो केरोची? शेष केरे जना मारो छोरा वे, मारो छोरा वे जना बाई। अरे शेरवा छोट पडे तारी विश्वास सब छेनी तो। अच्छा। वर सामळ। भारत पाकिस्तानेर सीम छ। हा, गोतो काल परत। कसं? ते केर होतं। कोण गोतो? पण काय महाराज? कधी महाराज? सीम छ। हा, बरं। एक भीत छ, भीत। भीत। भीते पर एक कुकडो बेटो। बेटो। काय बेटो? कुकडो। मुंडो बरो केवढी रे पाकिस्ताने साम। पाकिस्ताने साम। ढेकरो केवढी? इंडिया साम। इंदा केवढी पडो? पडो वेरी भारते साम। कुकडे कधी इंदा रच के? कुकडी कर रच। मारो छोरा। तू काही मारो मारो छोरा केरोची। मारो छोरा छे करन मग के दिरो कुकडे कर रच कर। हे सांभळ। हा। कुकडो आंग हो, कुकडी आगडी होई। मन मालम छे यात्रा बोजा वाते मनाई नाही महाराज। तार दोन देख। काही हिशेरो धणी छी काही तू? हा, बोल रो कोनी काही, काय देरोची 200 रुपया मजुरी दे। हो। हा। कुकडो आगडी छे, कुकडी आगडी छे। कुकडी आगडी। हा। कुकडी। कुकडी। हा, आगडी। आगडी। हा। बस तू को काही मारो छोरा करन केरो तो। शेकेरे करता नाही, मै के देरो महाराज। પછી ये वाते आपणे समझेर जर विये। विये। ये वाते जर आपणे समझेर विये। हा बा। महान संत वा, वा। ईश्वर सिंग बापू वेगो, शिवचरण बापू, माऊली बापू। हा। माऊली बापू कन बी वो खजिनो भरो छ। भरो, भरो। रोज पण वो ज्ञानेर हा। दुकान छ। छ बा। वो करता म केरो छु असे प्रकारे ती। काय? ये तो मानवी हरो बार बार। मारो कार्यक्रम या ठिकाणी थांबवू छु। वा, वा, वा। आपण काही को माऊली ज्ञानेश्वर, हा। ज्ञानेश्वरीरे 18वे अध्याय माई कच। काय को? काही लोकून मराठी आवच कोनी, एक पाच छ ओवी केमेलो। हा, बरे। वर पैकी एक ओवी कू छु मा। काय? चंद्र तेथे चंद्रिका, हा। शंभू तेथे अंबिका, अरे वा। आणि संत तेथे विवेका। विवेका। हा। जिथं चांदा छ। छ। चांदा म्हणजे चांदा वेगो। चांदा वेगो। चंद्रिका कतो? हा, ओर घरेवाळी वे। नाही बोलेची बडा बात। चांदा कतो चांदा आहे, ओर गुरु कतो ओर घरेवाळी वे नी। चांदा चांदरी छ का? चंद्रिका करन कोजरा काही केलो। शास्त्रेम लिटे तो चांदार बी टांडरी छ। हा, बरे। छेनी काही छेनी। हा। इंद्र आणि चंद्र उंदो काम घडे वेगळे। वा। चंद्र म्हणजे चंद्र वेगो। चंद्रिका म्हणजे तारा। वा। हो। हा। आकाशेर शोभा। हा। चांदाती। हा, अन ताराती। तारातीच। वा, वा। बाई मनक्यार शोभा। शोभा। केती छ? माटीती। शंभू तेथे अंबिका आणि मनक्यार जर शोभा विय, विय। औ, हा। संतेर संगतेती। वा। भगवानेर भजने शिवाय। हा। तम कवडाई बिल्डिंग बांधलो। बांधो। शाळा शिकण साहेब बन जाओ, काही बन जाओ। बन जाओ। आच वात छ, धन्यवाद छ। वा रे वा। पण संतेर संगतेर माई जर नाते विय, नाते विय। तो काही छेनी। अबे जो बाई मनक्या। हा बा। तम कतराई सणगार करो बाई मनक्या। हा, करो, करो। तमार मालक जर न विय। हा, सोळाई सणगार बेकामी छ। कतराई करो सणगार बाई कोना। वा भाई वा। आधार छेनी। हा। जे बाईरो कुकु अनुरागो, अजे अंगा दे दे। अजे बाईरो कुकु अनुरागो। मालक छ तो तमेर शेरे अंग बेसतो आवच। बेसतो आवच। तू सद्गुरु छ। हा। हे जीवनेर शोभा छ। हा, बाबा। भगवानेर भजन छ। अच्छा। हे जीवनेर शोभा छ। हा। मजाकेर बात कोनी करो। हा। म टाइम पास कोनी करो। वा, वा। कारण का माऊली ज्ञानेश्वर, हा। ज्ञानेश्वरीर माई विजय कोबी केमेलो छ। काय? नाना उसाचे या कळसे। अरे वा। कार्यक्रम थांबरो छु। हा। ज्ञानेर बात छ। वा। बापूर पुण्यतिथी निमित्त ती चार वाते तमार कन लेलो। वा। नाना उसाचे कळसे। अरे वा। कान पुस्तका मानसे। हा, हा। वन लाविले जैसे हा, सबरी। साबरीचे। वा। सामळो बरं। सातार शे चीजे काम दच। काम दच। हा भाई। सातार रस काना को। गोळ सकर। सकर गोळ वेजाच। वेजाच। वर ऊपर जो वाचन। चिवटी, चिवटी काचा। वर पुष्टा कागद वेजाच। वेजाच। वर हारोदार जो वाडा छ। हा, वर ढोर ढांडो खालच। ढोर ढांडो। पण उपरे सर्रा हा। बेकामीच। वा, वा। हो, हा, जसो ई शरीर, हा। बेकामीच कना सत्संगेर माई जर ना घाले तो। ना घाले। सापरी वारलिया सरळा। अरे वा। म्हणजे कोबी को। हा। सापरी वारलिया सरळा। हा। परी फोडला तो पोकळा। हा। संतान वाढिलिया गळा शेळिया जैसे। वा। हो, हा। भावार्थ खूप मोठो छ। अरे वा। वेळ वेगो, अतरा बोलन मारो कार्यक्रम। अच्छा। मारे पुरता मात थांबू छु। आबा जाणे तू। एक वणा जमणो हात पाडन बापूर जय करो। फक्त शिवेत जमणो हात पाडो। हातेन लकवार बीमारी व कोनी, ऍक्सिडेंट व कोनी। अहो, मुंडो तमारो पवित्र। जमणो हात हानो करो सेवेत। जे सेवेताणी आपण भजन करी बी करणो। हा, वो लोक गजरा कराय आपण। ईश्वर भगवान की जय। बाई मनक्यार आवाज आये कोनी रे। शिव चरण महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय ईश्वर। धन्यवाद, धन्यवाद।